जय जोहार, राम राम संगवारी हो। मोर लइका ओकर ददा अभी तक सुत के नहीं उठे हे, मैं सो के उठ गे हंव। आप मन देख सकत हो कि मोर सर्दी अभी तक ठीक नहीं होए हे। मोर आवाज से तो आप मन ला पता चलते होही, मोर घर के सब्बो काम हो गे हे संगवारी हो। अउ मैं बनात हंव अभी मुठिया रोटी, मुठिया रोटी बनात हंव संगवारी हो। अउ मुठिया रोटी मोर घर वाला ला अति वाला पसंद हे संगवारी हो। मैं ओकर लिए मुठिया रोटी निकालने वाले हंव। अउ मैं पीसे हंव सिलपट्टी के चटनी, सॉरी मतलब मैं नहीं पीसे हंव, मोर माता राम पीसे हे। अउ मोर माता राम घर से आए हे संगवारी हो मुनगा अउ आलू के सब्जी, जेला मोर घर वाला ल देत हंव, काबर कि मोर घर वाला ल मुनगा आलू के सब्जी भी अति वाला पसंद हे संगवारी हो। अब मैं ओकर बर लेगत हंव मुनगा आलू के सब्जी ला। मैं नहा डरे हंव संगवारी हो। अब मैं पानी चढ़ाए बर जात हंव, बीच में मोर लइका आ गे हे। मोर लइका ह मोर पानी चढ़ात देखही अउ खुद नहीं चढ़ाही, ये तो कभी हो ही नहीं सके संगवारी हो। अउ खुद भी पानी चढ़ाना बहुत ज्यादा पसंद हे। अब मैं करत हंव एती दिया बत्ती, अउ मोर लइका ए डहान चढ़ाथे तुलसी माता में पानी संगवारी हो। मैं भी कथंव ले बेटी चढ़ा ले थोड़ा बहुत, भगवान तहू ला देख लिही अइसे कहिके। अब मैं खात हंव एकर नाश्ता, मतलब रोटी ला संगवारी हो, जेल मैं रांधे हंव। मैं बनात हंव चोटी, काबर कि मोला वीडियो बनाना हे आज बहुत सारा संगवारी हो। अब मैं हर चोटी ला बना डरे हंव संगवारी हो, थोड़ा मेकअप करहूँ, मोला अभी तक सर्दी असन जनावत हे, थोड़ा थोड़ा बस मेकअप करहूँ संगवारी हो। ये हरे मोर गोद भराई के लहंगा, जेल मैं पहिनने वाली हंव। आप मन देख सकत हो कि मैं हा कइसे लगत हंव। आप मन कमेंट करके बताओ कि मैं कइसे लगत रहे हंव। ये डहान बहुत बारिश, मैं सोचे रहेंव कि मैं बालकनी में बनाहूँ वीडियो ला, फिर मैं आप मन ला लहंगा ला दिखाए बर अपन पलंग के ऊपर में चढ़ के लहंगा ला दिखात हंव संगवारी हो। आप मन देख सकत हो कि ठंडा में नहाना जरूरी नहीं है, वीडियो ला बनात हंव संगवारी हो। अच्छा लगे तो नहाए जैसे दिखना जरूरी है। अउ मोर लइका ह स्कूल से आ गे संगवारी हो। आप मन देख सकत हो कि ओकर आज सेकंड एग्जाम रहिस संगवारी हो इंग्लिश के। ओकर मामू ह चॉकलेट दीस हवे, अउ वो एकदम गदक गे, दोनों झन बाप बेटी गदक गे। अउ ये मोर घर वाला, ओला थोड़ा बहुत प्यार व्यार बरसात संगवारी हो, आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो प्लीज लाइक करो, बहुत सारा प्यार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।